कि दा जना केजी ओदा एक मुस्तकबिल तरह से जी दाई वे न खैर पे जाने नवे मेर पे जाने नवे मुशर पे जाने नवे पदश दा हलाक हुई तो या चे वेले चे दाई खुदा का कबाड़ कारोबार कई कदर मने मीर सादर सेफ सरा मौजूदी सदर इस्माइल सेफ सरा दूसरा वेदागा किम प्रोग्राम चे मीर रोड़ा दे जगह हवाले सरा दूसरा पता का चे दाई दे हवाले सरा सी अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम सदर सेफ मीर दागा वडे वेड चोल प्रोग्राम रख चे दागा कोमाशेश जी से एक पेतनी खरसाई एक ठेले काई से एक मृचवा कार्य खरसाई से का सेडे से कली पपे वो तलीमीना मालीमीना नस्ता तो दे दे मुस्तकबिल हवाले सरा सुवेर होगा जो खुदा यहीं से जो अव्वल तो ढेर शुक्रिया अदा कहूँ कि मीरना में पाते उकड़े तो आल मजदूर प्रेसिडेंट ही सदर यहीं मोता दे हार गरीब पता दो दार मस्किन मोता पता दो इस्माइल दे मोनोम दा दुनिया में पेरा नहीं जब दे जाए वाले सर अदा खबरें कहूँ दा वड़ी की बच्चों मुस्तकबिल दे लो ही खरोपेड़ी लग गया था मीर ये भी नीचे पगंदेशे लग गया दी पता गंदेशे लड़की वो खुस्ती पदा से दिए दागा बोतल टेलाई पता से कबाड़ टेलाई दागा कदीर दा चार दो बेदा दिए कबड़ियों ने तौरी बे खरसाई चाता लासवेर को चाता पिंजलासवेर को चाता शलवेर को मीर दावी चेता के मुस्तकबिल देमरा खरोबशु के दा जना केजी ओदा एक मुस्तकबिल तरह से जी दाई वे न खैर पे जाने नवे मेर पे जाने नवे मुशर पे जाने नवे पदश दा हलाक हुई तो या चे वेले चे दाई खुदा का कबाड़ कारोबार कई एदे दे कबाड़ कारोबार दा एदे तालीम नस्ता दाई जामत नशित लाई मीर दादे हकूमत ना मुतालबा कई खास कार दे खान साहब ना दे इमरान खान साहब दे तरफ ना जू तवी चे जुद खपल तरफ ना दा होस्ट या कहूँ ओ दा पदा जोर मुतालबा या कहूँ चे दाद के वड़ी के मुस्तकबिल ता सोचू को दादा टिको का दामा श्रद्धा से हरोपा हुआ ए दजना वे दा से टीम जोड़ सी चे दावे बिल्कुल अनपढ़ावी बेतालीमा वे ओदा वे दा से चे दावे जामात न पेजानी इजरावे न पेजानी बेकेदाई सी चे जो यहीं चे दादे दके मुसलमानों ने बार खिलाफ उगर दे दी बेदो दाव यहीं चे दादा दा वड़ी का टीम सदा सोचू को दा वड़ी का टीम दा गुंडर टेल को दके दादा वजीफे मंजीरे सी दादा जामाते ता वेर को दादा स्कूले ता वेर को कमाइंदे पकेरेशी प्लरीने पकेरशी बेदा खुलिए तरीका कार बंदे वजीफे वेर को हुकूमत 12,000 ऐलान कराओ चमीर 12,000 रुपये वर्काई एक हल्के ता 12,000 नस्लें मिलाओ जो दाखल हुई हैं मोता पता दो जी नजी किस जे मोता हर मस्जिद सजा वो हर मस्जिद मोता द्रेमी वो ये जे मोता सादर से पैसे नदी जुए या चे वेले चे ऐसा पैसे 12,000 के दी होदाई हो बचाई देना को मना उबोसी चे न को मना बचाई उबोसी एक ना होवे हांदा से साई जुड़े री चा बचाई वे बची पनंगर नहीं अवे अखलाक नजदा कई एक तरह वे तालीम नहीं अवे बेतालीम अस्तरेरी दावे दा से स्तरेरी लका पुरुष से रुसियों स्तरेरी जदावियन चे दगे वड़ी के मुस्तकबिल दा से गामु को दा मिरविनी बाजोर दा प बाजोर से तो से विनी है तो से वखपला डेर ली वी कतली में वे वो जे तो से डेर मशकूरियों ने मीडिया वल खास कर सीधी दा मुस्तकबिल पर तेर चिक दी ओदा गोरी पदो मुस्तकबिल से का नदी जागा दली वनु सेक पर जागेरी दादे वड़ी के मुस्तकबिल सखना सख पर हर पौले लगिया दा चे सेम रस्तरेरी दावे बेतालीमा अन पड़ाल मंजीना वे नकाई जो यन जदा परोसियों ना अपलाई बेजुदा तो से डेरा शुक्रिया अदा कहूँ चे बदक्षी बंदे तो सिर वतली वोस्ता वो दे दक्षी दा मुस्तकबिल पता दे मोना काई है चे तुझे मुस्तकबिल मुतालिक तो सुई है जेदक मुस्तकबिल मुतालिक दाव यहीं चे दाखरो पेड़ी दावेड़ की हुकूमत ता वजीफा उता मंजिला को बाकायदा दा दिए ता स्कूली ना वेर को स्कूले ता देला जी जमाते ता देला जी चे दगे वेड़ के मुस्तकबिल टिक्सी आर्कलिन की पाकिस्तान से चे सेमरा मुसलमान दी ने मुसलमान सरवेदा हाल गाठी हुई दी तवेदा पता लगी चे कलीमे मनासदो एक कलीमे मकसद सदा मिश पाकिस्तानियों ने का हिंदुस्तानियों ने दे मेरे को दे प्लोर दिए सरवे कादर पता होता लगी जमात दरे में निजदा खबरें तो कहूँ चे जो दे हुकूमत ना सख्ता मुतालबा दा कहूँ के दे दगे वड़ी के मुस्तकबिल तदी डेर सोच को वो उदा शरीर दे हुकूमत सर डेरे किस्म किस्म खबरें दी सीआईडी इंटेलिजेंस था स्पेशल ब्रांच था हाई बीस था शुदे दा उलरी पकेरे करे दा शुदे उलरी चे किम केर गरीबी ऐसा दा 12,000 रुपया वेर को पक्षुलिय तारीका सरा दे वेर को का चे हाल के तनदी मिलाओ केरीना रंग शुवी दी दे गरीब हाल के केर रंग दा चे किम सर माईदार दी दा से माली दली दी
چې په یو کېرشه او 15 ولنا دي او بنگلې دي هغه خلک ته 12000 روپیې ملاو دي دغه وړکی ته 12000 خو پرېږده چې وظیفه نه ورکوي سیک به چې وظیفه سیک نه ورکوي به وي دغه مستقبل څه ټیک شي مستقبل یې نه ټیک کېږي مستقبل وی پاس ته ټیک کېږي دغه ته وظیفه منظوره شي او 12000 روپیې مې روپلور ته ملاوېږي چې هغه اوته کېږي زه وایم چې کېدای شي چې د مستقبل دغه وړکي بچیو نه ټیک شي زه د ټول حکومت نه او سرونه نه د خان صاحب نه دا مطالبه کوم د دغه وړکي بچیو نه طرف نه چې نیره کسک نشته دا صدرون دا دغه د پورا دی په دغه باندې دا فرض دی په دغه باندې دا حق ته چې دی د دخشي دا او زور ځای و دا اوز دغه خلک په دماغ شي ویر کو چې دا کی مغربي طبقاتو چې دا 12000 روپیا او ته ملاو شي او دغه وړکي بچونه ته وظیفه یا ملاو شي او دغه مستقبل و پاسته ټیکې کني مستقبل هروبتا همیشه وي بیش په غول شي ویني همیشه په غول شي ویني چې دا سیمرا دی دا وړکي بچون سقایدا آئے دنیا ویني چې دی دا حکیم میں خطے 100 خطے گانوي او په دا غول شي لګیا یا چې دی وی چې کرونا راونه دو او په کرونا شدي خپل لګیا دی لری کې په کوتای دا خبره مې کوله چې دا حکیم والدین دی چې د خپل بچو نه خیال نه ساتي دغه تاسو میسج ورکول غواړي چې تاسو د خو دمر خپل خیال وکړئ الله تعالی پاک سوچ تیر کړه دا یو چې کیا د خپل بچي خیال ساتي دغه متعلق خو دا دیتا میسج ورکول غونو و دیتا زداوی چې تاسو خپل بچو نه ډېر سوچو کیه الله ورکول ول دا رزق الله ورکای بنګونی نه ورکای زه وی چې دا کوشش ته دی خپل بچو نه سره کو جماعت ته دی لږی 15 وخت منځ ته دی لږی زه دا دیتا دغه سیمرا غریبه طبقه چې دو دغه ته دا خوش کوم چې تاسو د خپل بچیو نه خپل مستقبل په خپل ټکی ہے تو یا چې ویلې چې الله رزق ورکوین کده بنګونی نشي ورکوي مش حکومت ته دا وی نه چې ویری کا خو زه خاص کر مې روپلور ته دا وی چې مېر پلوري چې دی سبا ما چې دای دریمي جماعت ته به ځون سره خپل بچیو نه راونکو جماعت ته به بي الو به ته د اکشن نه چې د خپل میر و پلور پته لاګي چې مو میر و پلور ستا دغه په مو حق تا دغه وړي کستر کړای به زه وی دی ته دا خبره کوم میر پلور ته چې تاسو یې نه دا کوشش سٹارټ کیه سبق ته لري کا تاسو انګریزي سبق نشي په ولا د خدای او د رسول جماعتینه خو خدای په یاد دی الله په نوم دی دغه ته خو پی وای شي دغه ته خو به دی دا خبره دا زنا بچیون داسې وي چې منې میر پلوري دا نه ویني چې یاره د مو بچای اس میز د کیر نه وته د پته نه لګي چې دای چیرې لوړ سکول ته لوړ جماعت ته لوړ کا دغه ته لاګي دی ته لوړ بالکل جی دا حقیقت خبره دو زنا میر پلور ډېر غپلای میږي میر پلور ته یاد سی وی چې تاسو اون غپلا کېږي ما تاسو د خپل بچیو نه مستقبل زکه مهور پایې ایشورون وی چشنا لاشته چې کیم طرف په ګډاوي په ګډېری او چې اوچا شی به موتېری به د تاوین چستر شی به ود ته دنا دا پتا نو ته لګری چې مې میرو پلور سیکتی دا میرو پلور په نیولې دي میر پلور را ویالا پک پښتنه کوي چې توسه بچیون چې وړلې دي توسه په خپل بچیون سو کړل چې خپل بچیون سره دی دا مستقبل دی خپل بچیون په خپل خرابای به ودا میر پلور سره کیم سالو کوي به میر پلور سره دا سالو کوي چې خپل میرو پلور باندې پیدا ماشاءالله ډېر ښه تاسو د صدر صاحب خبرې واورېدلې یقینا چې میږه د ویډیو مقصد دا غو چې کمانډي شي کا نه راچېرې خاص کار کړی شي میږ دا بچون ویني چې ډېر یو د دې کې مستقبل یا ډېر سره حروف وي ډېر میږ کسمیا دا ساولیدل چې نه دته د کلمې پته لګېږي چې دا څه شی دی نه دته د غسل پته منه دا څه چې په دغه مسالې ډېر مشغول وي نو میږ امید ده چې میږ دغه ویډیو تاسو باندې سلیش کې ډېر اثر وچای او خاص کر میږ دغه والدین ته دغه پیغام ورکای چې د خپل بچونه خصوصي خیال وساتي ځکه چې څه مطلب میږ ډېر داسې ویني چې وی چوي مو ته مېر پلور تران دیر شالي بچی ته دوا پښو کو چاته میږ وی چې دوا پښه کا مېر پلور پښه و چا میشته تر شالین دی بچی ته دوا پښو کی نو د خپل بچونه ریخ پرورش وکړي چې سبو په ځل مو ځنه بعد دی تاسو ته دوا بنه کوي نو په دا قیمتي دوا بنه شمیږي یو سوتي میږ وته یو سوتي دغه سره میشته نه چې زړه وړي الله پامان